जय झूलेलाल। मुंहिंजो नालो इहाना नारंग आहे। अॼु मां तव्हां सभिनि खे हिकु आखाणी थी ॿुधायां। आखाणी जो नालो आहे सेखार जो फल। हिकु नदीअ जे किनारे हिकु पिपड़ जो वण हो। हुन पिपड़ ते हिकु कबूतर वेठो हो। पिपड़ जे हेठां नदीअ जे किनारे हिकु माखोरी पियो घुमे। ओचितो ई ओचितो छोलियूं अचनि सबबु हू माखोरी पाणीअ में घिरजी वई ऐं गोता पई खाए। हू माखोरी बुॾंदो ॾिसी कबूतर झटपट पटे पाणी में फिटो कयो। माखोरी पंहिंजे अॻियां पंधु हणंदो ॾिसी त टिपड़ई हुन ते वेही रही। पंधु तरंदो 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 अची किनारे लॻो। हिन रीत हुन पंहिंजा प्राण बचाया ऐं मन ई मन कबूतर जा थोर वञण लॻी। हिकिड़ी माखोड़ी छा ॾिठो त हिकु मारी पंहिंजे तीर जे निशान पियो फिराए। माखोड़ी वञी मारीअ जे पेर ते चक पातो ऐं हुनजो तीर घुसी वियो ऐं कबूतर उॾामी वियो। हिन रीत औखे में सेखार करे हुननि हिक ॿिए जा प्राण बचाया। असांखे बि हिक ॿिए जा सेखार करणु खपे। जय झूलेलाल।